बिगड़ गए कोया, दारू ला पी के बिगड़ गयो रे। का हिंता निंदाई निंदाई करथस? एकाध दिन घर में सुहताए भी ले कर, आज नहीं कल होहीच बा काम। हाँ, तोर बाप आए कि नींदही। ए, बाप के ऊपर बिल्कुल मत जाबे ना। काइन का? मैं या कहत रहूं कि 60 रुपए दे तो। काइन करबे 60 रुपए के? हाँ, दारू पीन के दऊं तोला पैसा? अब आदमी अगर पैसा मंगाथे तो दारू पी ला थोड़े ना मंगाथे भाई, मोर कछु काम होही, 60 रुपए दे दे, संझा टाइम वापसी कर दूं। हाँ, तै तो रोज ही वापस कर देथस, है ना? न देस? नहीं दऊं, जा तोला जो करने हे कर ले। अब देख, मैं काहिन करथंव। एक रत्ती काम के न काज के और पैसा मंगान चले आए। देस रे पैसा? कहाँ के देही रे? मोरे घर दौलत, मोरे पूरे जजाइत हे, और मुहीच ला आज 1 रुपया नहीं मिले। अब जो कैसे करी ता? काहन कैसे करी ता? कछु न कछु जुगाड़ बना के लात हूँ। चल। सही बात है, चल। निकार दे सुवासिन, छाका भर दारी निकार दे, निकार दे सुवासिन। कैसे करी रे, मोर हाथ तो ऐसे कांपथे रे, रात के थुरथुरी ल उतरवाना बहुत जरूरी है रे। पैसा है तोर तीर? नहीं यार, 1 रुपया नहीं है। करो तीर नहीं आ रहा। अब पीयूच पीयूच लगता, कैसे नहीं, कैसे करी? समझ में नहीं है, तहीं बता कछु दिमाग। चल, वहाँ उधारी मांग के देख, रोज के जवइया कहूँ दे दी आज। हाँ यार, चल तो एक बार देख, संझा टाइम लौटा देबो ना। हाँ, हाँ। हाँ, चल। दे देबो संझा टाइम कहीं। हाँ। बाई चमेली, चमेली, ए चमेली। कहाँ ले आए गे? कहाँ ले इतना चिल्लात हस? बोल। हम यह कहत रहन कि हमार थुरथुरी उतर जातिस, एकाध बोतल दे देते यार। पैसा लेकिन न रखे हूँ कछु, ते भी न रखे हस। संझा टाइम लौटा संझा टाइम दे देबो। ओ भाऊ, मैं उधारी उधारी नहीं देव, पीने है तो तुमन ला पैसा मान के देव, तब फिर पिया नहीं, जब पियो नहीं, निकला यहाँ से। आज तक हमार प्यार की यह सजा देत हस। जबकि हम तुम्हारे घर में रोज दिन पी ले आत हन। अब एक बोतल पैसा नहीं देबो तो मैं मर भी जा खाए की। हाँ। नहीं देव, तुमन ला जो करना है कर लेवो, जाओ, जाओ, भागा ही आ जाओ, नहीं दो, नहीं दो। नहीं आते आज के बाद तुम्हारे घर दारू वारू पी। नहीं आबो। पैसा धर के खड़न खस, पैसा धर के आबो तोर तीर देखबे। एला ऐसे थोड़े ना छोड़बो। आहूं, हम आबो, दोबारा चल रहे रहबे। सुन तो, अगर जैसे पैसा वैसा नहीं रही त का ठो गघरा वघरा कछु एकन रहन वहन रख के अगर आबो त आ जाबो ना। हाँ, तुम लावत तो लेके आता हूँ। चीज रख लूँ। ये दारू पियाई भी कतका मुश्किल काम है यार, बहुत मुश्किल से पैसा जुटाने पड़ता है। मोला पगला बना के। मोला काजल बना के, मोला काजल बना के, आँखी मा अंजलि। जल्दी आओ रे। ए, रुक ले रे। ना रे, कैसे रे यार, काहे ला रख के आ गए हस? अरे, तना कस बचे रहा यार, हमारे घर चाउर तेल है, अब कहाँ तोर जब बनी के नहीं कहूँ, लेकिन तै तो ज्यादा जुगाड़ धरा रहे हस। एक ठो रह रहा रे, इला भी आज मैं खत्म कर देता हूँ। हाँ, 1500 में बिकी। कोई ना देखे, हाँ, पता है? चल, चल। बोला रे, बोला। क्या बोला? तीन रुपए। चल ले ले। चमेली, ए भाई। इतना धीर से मैंने सुने रे, तनक जोर से चिल्ला। ए चमेली! ते तीर रे, ते मन बोलने वाले नहीं। ए चमेली बाई, कहाँ है? सीधे निकल। चुपचाप अंदर आत नहीं बनाए तुमला, बकरन जैसे नरियात है यहाँ। गाँव के सुनी तो का करिए, अंदर आओ। हियाँ बैठ रहा हूँ। ए, तुम्हार घर के जान जाही तो मोला जो। कहाँ जान ही ता? हम जंगले जंगल आए हैं, कोई न देखे। हाँ। कोई नहीं देखे। इनके तनक अब तैं भर कोई लिखे बताबे। हाँ, तैं बताबे। इनकी तरह प्राइस बता, कितना बोतल में दिए मा? तो ये मा कहीं का आटा है। छन्नी में नाम है। तोर काज 10 दिन की जुगाड़ आटा है। और या गघरा, जोन करीबन 25,000 के लहरा यार। पुराने जमाने के सोना। हाँ। एखर एक बोतल और एखर एक बोतल दिहूँ, दो बोतल है गए, मैं ज्यादा नहीं दूँ। हाँ, ये चीज एक बोतल काज आ, देख, इतना बड़ा घघरा, 25,000 के घघरा तोर काज आ, एक बोतल काज आ, देख, ये 10 दिन के खाना है। ये ला, कहीं 25,000 रुपये ताल दे इसका। 25,000 नहीं, 60 रुपये बोतल है। अब तोर ना मोर कछु नहीं, एक ही दे देबे पांच बोतल, एक ही दे देबे दो बोतल, हिसाब बराबर। का बोलथस? हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है ना, हम कम रेट में लगाए हैं। अगर एला दुकान में बेचे ले जाता है ना, तो 10 दिन का हमार काज दारू आ जाती, सो भी 50-60 बोतल। बता यार। हाँ, आज भर दे देथन, नहीं फिर अब की नहीं देना। जा, फटाक से दारू लान जा। हाँ, ठीक है, लानथों। हे ले, ले तो जा, ले, ले, ले। सुन तो, चखना भी रख के आवे साथ में। ना, नहीं तुम ला चखना। अच्छी नहीं रे, नमक मतलब है। नमक मांग लो। पूछ तो लेते रे, छिटका उटका तो देते रे। देख रे, सटक बजे, हाँ, कैसे पीथस ना? इतना मेहनत नहीं करे। भंगिया था रे, नहीं जानस ते। Ganesh exclusive. नमक अमक हुई तो ला दे तो। नमक, नमक क्या? जल्दी ला। ये बात बता। इन दारू बेचइया अपन आप ला कलेक्टर बरोबर समझथे। मोला भी वैसने लगथे। अब का चखना दे, मकान नहीं चाहिए, चना वना कछु ना। ले ना, ले वा। ले, ले, खावा। अब तो मैं चल ले। अरे शर्म करो कुछ, बच्चे नहीं हो अब तुम, यही टाइम होता है पढ़ाई करने का। अच्छा। ठीक है, जल्दी जल्दी पीवा, मैं खेत जाहूँ, काम धाम है मोला। जल्दी से जाओ, उठी कर, संझा टाइम I हा। जल्दी पी के भागा। ते तरसा के मारे रे। सुख से पी तकन के बनी है रे। जल्दी ला ना भाई। दिमाग खराब कर ना, तो कैसे क्या होता बिल्कुल, ले वा। वो खाओ, जल्दी से पी के भागे, मैं नहीं जाना। इला लोटा लेता ना, संझा टाइम में तो लान दे, ना, कैसे दोस्त? हाँ। नहीं है ना? हाँ, ना दे, जाओ, हाँ। अरे, चार बाटल और बचे हैं अभी। नहीं, नहीं, तीन बाटल, तीन बाटल। हाँ, नहीं पी, अभी, हाँ, चल, धर लेते हैं अभी। चल, ये ला, ले, लान दे। नान दैया, मैं फिर बतावत हूँ मैं तुमला। अरे, लुंगी छोड़ दे, पकड़, पकड़, पकड़। चलो। साइड हो। बस। अंदर बन के नहीं है ठिकाना, जल्दी भागा उठे वाले। दरवाजा लगाऊं मैं। परदेस में सुधर जा। अरे, देख ना, देख ना। नाटक दिखाही। मोर गिलास दे, मोर गिलास ले झगड़ा पे बता दूं। लोटा गिलास वापस लाना चाहिए। अरे लान देंगे ना मैडम, हैं? 20 रुपए गिलास के लिए तुम इतना सुना रहे हो हमको। हमारे से जबान लड़ाई है दारू तो भैया, ना मार ना। ले, पकड़ ले। चल। मेरा नाम है कुल्ला, रखता हूँ खुल्ला। चल भाई। डीजे, डीजे मिथिलेश। बना रे। नशा है ये सब। अरे, एक बोतल में ओवर जात मोर से सीख। अभी तक और तकलीफ है। दारू गिरा था, चुप रह दे। चेयर्स करबो रे, चेयर्स करबो रे, चेयर्स। अरे बेटा, दोस्ती बढ़थे, ऐसे कर। चल ले। ध्यान रखबे, संझा टाइम तीन बोतल और पीबो, मजा आएगा अपन दोनों, ठीक? बोतल धर ले बेटा। रख ले। ये बड्डाई की कस्ते हो गया। चल, चलो। अरे, ले उठा रे। भाई, एक बार बचा, एक बार बचा। चल, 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 मैं ले जाऊंगा तुमको। एक बार बचा मेरे बस। चुप, जान दे मार। बस एक बार। मार कसम तोला मैं 50 बोतल दारू पिया हूँ। अबे तो चल, चल। एक बार बचा दिया, कुएं में सांप हवे। निकाल, निकाल। पकड़, अंदर तेरे ऊपर चढ़ तू। उतर, नहीं, नहीं। काहिन अब देख तो मोला ते, हाँ? पूरा दारू तो उतार दे। तोला कोन कहे हे नवरे ला? रेंग नहीं सकत रहस बन। चलो। प्रीत जो तन ला बिगाड़ो, तोरो माया म दाई दादा ला मैं। ओए, ओए, उठ। वो तो भुंडन ला पूरा बैला खा डाली, तहीं सोए हा। ए, उठ। ए, साइड हो रे, सोन दे। ये फेरई पी के आइस पसड़ी से। हे भगवान, एक नाश हो जाए, फेरई पी के आए गइस। रोज थक के आओ और इनके एक धंधा। अब बताओ, ये इंसान के मारे परेशान हो, घर में एक पानी नहीं आए, पानी तक नहीं भर के रखे आए। रोज थक के आओ और रोज एक यही नाटक देखो। मोरेच किस्मत में रह रहे अइसना दरुहा। और जहाँ मिले देसी ठर्रा, फागुन संग नशा चढ़ा। दिल के नहीं तो कहथस कोन ला? बेटा, घर मोर, जजायत मोर और मोरे घर में रह कर मोहिच ला इहाँ गधारथस। पूरी जजायत ला घर में ला पूरा ला जलाए के राख कर दूँ और नर्मदा में जाके विसर्जन कर दूँ। हाँ, काहू बड़बड़ा रहे हा? तोर बाप बनाए दिस घर ला जो जलाए के नर्मदा में सिराए तैं। घर ला जला देबे त रोड में आए रहबे। बड़ा आए बतान। हाँ, लुक ले, लुक ले, देख तो डाले हूँ। अरे, मैं मोर दोस्त साथ मिले ला रहा हूँ, गणपत कहाँ है? हवे। हाँ, तैं आए पियाए पियाए के बिगाड़े है। खुद के लोगाई ला तो भगा दे, अब हमारे घर गृहस्थी ला बर्बाद करे में लगे हा। ते अकेले दारू पीना, मोर पति ला काहे का बिगाड़त हस? देख भौजी, ते मोला अतना चिल्लाए के बात मत कर, समझ गए ने? अब वो नाने से लड़का थोरे आए वाला मैं के मुंह में ओकर दारू धरूं मैं, तो खुद पीते तो पिया था ना। तो काला लेजथस, अकेले नहीं जा सका? अरे तो दादा वाला पाए के थोरे लेजथों मैं। और वैसे ही अकेले पी मत मजा भी नहीं आता दारू, तेखर मारे ले जा। तुम पैसा पीन का कहाँ से पाथा? तुम तो कछु काम न धाम नहीं करा, वैसे घूमत रहत हव। मोला एक बात समझ में नहीं आए, तुम पैसा कहाँ से पात हो? तुम तो दिन भर घूमत रहत हो, कछु काम के ना काज के। कहाँ से तुम ला कौन आए दारू दे देथे, समझ में नहीं आए। पैसा? पैसा के बात करत हस, अभी हम 15,000 गगरा बेच के आए हैं। और अभी जमा है वो दारू के पैसा, तीन बोतल दारू और दही अभी। ओखर मारे पी ले आए हैं, तब बोला बोला। नहीं ते सबला बता दे ना, पूरा बता दे, हिस्ट्री बता दे मोर। हे भगवान, मोर दहेज के गगरा ला तक बेच डालिन, मोर बाप महतारी कितना प्यार से दे रहा है मोला। तोर बाप महतारी के दया हरा न होय, तोर गांव के आदमी दइन गगरा ला। तोर बाप महतारी अपन पैसा से खरीद के देतिन, तब फिर कहते तैं मोला। त जाथस का नहीं चलता रे? ये नाटक करही, ये मोला अपन के सारी जगह दिखाही। जाथस त नहीं, मैं अकेले पी पा डारहूँ घर के पैसा के। जल्दी आ। ए, रुक जा रे। मोर भी पैसा लगिस हे। ते जान रे, ते आबे, ते आबे, नहीं पी पी दे, जल्दी आबे। ए, कहाँ? ते फेर जान लगे पी। आज ते पी के दिखा, जेके कहाँ जोन भी दारू देन तोला ना, ओके घर में जाए के लड़हूँ। याद रखियो। ते ज्यादा होशियारी मत मार, समझ में आइस बात? त आज पी के तो आ। काहे पी के, पी के आए गा सुबेरे टाइम, अभी एक बार और जात हूँ, तीन बोतल फिर से जाके दिखा ना, तो बता जात हूँ ना, तो ते ज्यादा जबान मोर साथ लड़ावे नहीं, एक लप्पड़ मारहूँ तो तोर बाप महतारी कहाँ भाग जाबे अभी। मार के दिखा। लुगाई अस मोर लुगाई जैसे रहबे। मार के दिखा ना। कैसे मोर इज्जत लूटे के विचार में हस? जान दे वो मोला चुपचाप। दरुआ बेवड़ा। केन ला कहे दरुआ बेवड़ा? तोर बाप दरुआ, तोर महतारी दरुआ, तोर भाई दरुआ। ए भाई, मैं मत जा, मैं अभी फोन करके बतात हूँ तोला। काहे कर ली रे तोर भाई, हाँ? जानत हो, 50 ठो टूरिन के साथ होते कने घूमथे तोरे भाई। हाँ, देखे हूँ, इन्हीं दोनों आँखों से देखे हूँ। अभी फोन लगा के बता। जा बता दे, जा कच्छु दे कर ली, ना डरा तोर भाई ला मैं, ना तोर बाप ला। हाँ, देखत हूँ ना, कौन डराथे और कौन नहीं डराए। तो ज्यादा होशियारी मारबे, हाँ? ज्यादा होशियारी मारबे। और मार। भक्थस, एक काम कर, असना पत्नी मोला नहीं चाहिए, निकल घर से जा, जोन घर में आ रहस तेन घर से निकल। मोला भी नहीं चाहिए ऐसे बेवड़ा पति। बेवड़ा पति की बात नहीं है, ते निकल, घर मोर है, निकल। काहे निकलूं? मोरे घर आय। मोर घर आय। ए, ज्यादा मत बनबे तै। काहे करबे? एक काम कर, निकल जा, जा, भाग। सुन ना जी, तोला पीने हे तो पी ले, एखर मोला घर से मत भगवा। कहाँ जाहूँ मैं? तोर बाप महतारी कहत रहस, तोर भाई के ज्यादा दबारा देत रहस ना, ते निकल जा, जा। नहीं, नहीं, प्लीज। मोला राख ले जा, भाग। राख ले ना बइहा मोला, राख ले ना हो, राख ले ना बइहा मोला, राख ले ना हो, राख ले ना बइहा मोला, राख ले ना हो, राख ले ना बइहा मोला, राख ले ना हो। दुख सुख के तैं संगवारी, नइ छोड़ंव तोर दुआरी। दुख सुख के तैं संगवारी, नइ छोड़ंव तोर दुआरी। हो गइस तोर? चल अब निकल, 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 निकल। असरा आदमी नहीं चाहिए मोला। निकल, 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 भाग। मात वाले। ओए, ओए, क्या कर रहा, क्या कर रहा? अरे दाऊ, अतका बड़ कदम झन उठा रे, रुक जा थोड़ी। आज एक ना बचा। कैसे रे टूरा, अपन नहीं करबे का? हेते कना आव, बताथंव तोला अभी। देखथस ये टूरी कैसे मारिस हे। कछु गलती एकरो होही त मार खाइस हे। देख रहा, फूल कस लड़की का मौका दे देन, वो दारू पी पी के बस मराई। आज के बाद तैं जाय जुआ बिल्कुल नहीं करस, हियाँ रहबे, हियाँ कमाबे खाबे, हियाँ रहबे, जिंदगी भर हियाँ रहबे। हाँ, आज आऊ, बतात हूँ मैं। चल भीतर बैठ। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस या कमेंट में जरूर बताहो, और एक पार्ट 2 अगर तुमला चाहिए ने तो भर भर के नीचे कमेंट बॉक्स में लिख दो पार्ट 2 चाहिए करके, तो और बनाबो फटाक से। फटाक से बनाबो और वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करो, ठीक है ना? बहुत ही मेहनत लगिस वीडियो में, हमार दादी सुपड़ गइस हे, नहीं, सुकड़ गइस हे, ठीक है ना? चैनल ला भी सब्सक्राइब कर देना। हाँ, और डिंडोरी वाले के चैनल ला भी सब्सक्राइब कर दो, और डिंडोरी वाले मोरो आईडी के नाम है यार। और जितना हो सके भाई चैनल में वीडियो ला तुम शेयर कर दिया। हाँ, त मिलथन यार अगले वीडियो में। हाँ, पार्ट 2 में मिलबो, ठीक है? जय जोहार। जय जोहार।